गसाइगाव लाभ जिहादनि जाथाय गसाइगावनि हिन्जावसाखौ लांखारनो नाजानानै पुलिसनि जेयाव साथाम सेंग्राफोर हिन्दु सेंग्रानि मुं लानानै नंखाय फेसबुक एकाउन्ट बेखेवनानै गसाइगावनि सिख्लाजों मोजां मोननायनि जे फोनांदों लाभ जिहादनि अजद दैखांदों गसाइगावनि माखासे आफादफोरा जाथाया ओरैबायदि बङाइगाव जिल्लानि अबयापुरीनिफ्राय फैनानै साथाम सेंग्राफोरा गसाइगावनि सासे हिन्जावसाखौ लांखारनो नाजादोंमोन नाथाय आसाम बंग सिमानि सिमालथाफु पुलिसआ हिन्जावसाजों लोगोसे साथाम सेंग्राफोरखौ लाखिनानै जेरा सेबनायाव ओंखारो गुबुन महर दुथां सेंग्रा साथामा बङाइगाव जिल्ला अबयापुरी कासारी खेतिनि थागिबि साइफुल इस्लाम मिनहाज आली आरो शहीदुल इस्लाम मुंजों सिनायथि मोननाय जादों शहीदुल इस्लाम मुंनि सेंग्राया फेसबुकआव मृणयरय मुंनि एकाउन्ट खेवनानै गसाइगावनि सिख्लाजों मोजां मोनलायो आरो दिनै शहीदुल इस्लामआ गावनि लोगोफोरजों AS 17F8421 नम्बरनि एल्ट' गारि लानानै सिख्लाखौ आलिपुरदुवाराव लांखारनो नाजानायावनो सिमालथाफु पुलिसआ हमनानै थानायाव लानानै थाङो आरो जेरा खालामो बे गासैबो जाथायखौ लोब्बा लानानै गसाइगावनि खायसे आफादफोरा लाभ जिहादनि अजद खालामदों आरो बेबादि फान्दायग्रा सुबुंखौ आयेननि राहाजों गोख्रों साजा होनो दाबी खालामदों আজি পুৱাত আমাৰ হিন্দু ছোৱালী এজনী গোসাইগাঁৱৰ পৰা তিনিজন ল'ৰাই উঠাই লৈ গৈ আছিল তাতে আমাৰ আৰক্ষী চিমলটাপু আৰক্ষী চকীৰ অন্তৰ্গত বেংগল সীমান্তত অসম বংগ সীমান্তত সিহঁতক আৰক্ষীয়ে আটক কৰি আমাৰ গোসাইগাঁও আৰক্ষী চকীত সমঝাই দিয়াৰ পিছত সিহঁতে আমি ল'ৰাবিলাকক সুধিলোঁ ল'ৰাবিলাক সিহঁতক ছোৱালীজনীক লৈ আলিপুৰ লৈ গৈ আছিল ইতিমধ্যে স্বীকাৰোক্তি দিছে সিহঁতৰ এইটো পৰিকল্পনা আছিল আজিকালি জানে আপোনালোকে ছোৱালীজনী নাবালিকা সিহঁতৰ ফেক একাউণ্ট খুলি মানে হিন্দু নাম দি মৃণাল ৰায় বুলি এটা ফেচবুক একাউণ্ট ফেক একাউণ্ট খুলি আমাৰ হিন্দু সম্প্ৰদায়ৰ ছোৱালীবিলাকক ফুচলাই লৈ আলিপুৰ মুম্বাই কলকাতা ইফালে লৈ সিহঁতে বিক্ৰী কৰাৰ এটা পৰিকল্পনা কৰিছে গতিকে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে আজি 11 আগষ্টৰ পৰা আজি 22 আগষ্টলৈকে আমাৰ অসমত 5-6জন মহিলা হেৰি হৈ আছে গায়ব হৈ আছে সিহঁতৰ কোনো খবৰ নাই গতিকে আমি চৰকাৰক এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে যাতে এনেকুৱা ঘটনা নহয় আৰু এই কাল্পিক দুষ্কৃতীসকলক কঠোৰতকৈ কঠোৰতম শাস্তি বিহিব লাগে আৰু লগতে আমি গোসাইগাঁও আৰক্ষী চকী আৰু চিমলটাপু আৰক্ষী চকীৰ সকলো আৰক্ষীসকলক আমি অসম আৰক্ষীক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।